म्हादयच्या इश्यूचेर कर्नाटक दिसान दीस आक्रमक जायत आसा। कर्नाटक वेंचणुकेचे निमतान कर्नाटक सरकाराच्या हातात आयते कोलीत आयला। केंद्रान म्हादय तांकांच दिल्या अशे पद्दतीन तांचे कॅम्पेनिंग चल्ला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचे कर्नाटक भोंवडे वेळार दावणगेरे विजय संकल्प रॅली जाल्या उपरांत जाहीर सभा जाली। थंय मुख्यमंत्री बोम्मायान कळसा भांडुरी प्रकल्पाच्या डीपीआराक मंजुरी दिल्या म्हूण प्रधानमंत्री मोदीचे उपकार मानले। टेंडर काढून कळसा भांडुरी प्रकल्प खंय बेगूनच तडीक लायता म्हूण जाहीर करूनय मेकळो। ಕರ್ನಾಟಕದ ನೀರಾವರಿ ಯೋಜನೆಗೆ ಪ್ರಥಮ ಬಾರಿ ಬಂದಿದೆ ಸನ್ಮಾನ್ಯ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿಯವರ ತೀರ್ಮಾನ ಅದು। ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಕಳಸಾ ಬಂಡೂರಿಗೆ ಅನುಮತಿಯನ್ನ ಕೊಟ್ಟು ಡಿಪಿಆರ್ ಅನ್ನ ಕೊಟ್ಟು ಇವತ್ತು ಬಹಳ ದಿನಗಳ ಹೋರಾಟ, ಅದಕ್ಕೆಲ್ಲದಕ್ಕೂ ಕೂಡ ಇವತ್ತು ನಮಗೆ ಜಯವನ್ನ ತಂದು ಕಳಸಾ ಬಂಡೂರಿ ಯೋಜನೆಗೆ ನಿನ್ನೆ ನಮ್ಮ ಸಚಿವ ಸಂಪುಟ ಒಪ್ಪಿಗೆ ಕೊಟ್ಟಿದೆ। ಟೆಂಡರ್ ಮಾಡಿದ್ದೇವೆ। ಬರುವಂತಹ ದಿನಗಳಲ್ಲಿ ನಾವೇ ಕಳಸಾ ಬಂಡೂರಿ ಯೋಜನೆಯನ್ನ ಪೂರ್ಣ ಮಾಡ್ತೇವೆ ಅನ್ನುವಂತ ಮಾತನ್ನ ನಾನು ಹೇಳ। ಬ್ಯೂರೋ ರಿಪೋರ್ಟ್ ಪ್ರುಡೆಂಟ್।